शहर वीरान करें वरी वसाए वाहन के दाम न बख्शे दमड़ी के माया बख्शे मण के बेक न बख्शे बकरी के दाता बख्शे धन तेला हूँ ताहण था डकन गलती फजा। असा पांजे वाइज में पीरन जो कलाम भी पढ़ंदा हूँ, रब जो कुरान भी पढ़ंदा हूँ। जेके गाल वणे वो सुभान अल्लाह करे। चे तो ओ जेकी अल्लाह अल्लाह कने से दुख्या की न रहने न लालच का दुनिया जी न को ब्योई था घुरने से सदाई खुश रहने जिन री जायो पांजे रब के। जबलन मथा झूपड़ा झूला की झुलने जबलन मथा झूपड़ा झूला की झुलने जन जो आसरो अल्लाह में से पत्थर मंझ पलने से सदाई खुश रहने जन आसन लाथी अल्लाह मा सरदार जे सदके सभिनी के मान मिलियो वा महबूब मिठे जे खातिर ही कुरान मिलियो वा। सलवात अदा पढ़त वयल भाग वरे थो ईसा मूसा नूह नबी उते रोवंदा पया अरबी अॾे हलो मुंहिंजा मिठा उते चवंदा पया। ईसा मूसा नूह नबी उते रोवंदा पया अरबी अॾे हलो मुंहिंजा मिठा उते चवंदा पया। जान बयारो अरबी कजे ॿिया यार कबा काॾे प्यारो मिले जे पुनल जो तबिया प्यार कबा काॾे सरदार अरबीअ जे होंदे हिते हथरादू सरदार कबा काॾे हिकिड़ो ई गुलगंजवा तबिया हार कबा काॾे। अल्लाह हमारे खैर की कबूल फरमाए आमीन चो। मुझे प्यारो दोस्त अज खुशी में आलिम सगोरे गो रखी अल्लाह ने जे खैर के कबूल फरमाए अल्लाह रिस्क में बरकत करे आमीन चो। के अल्लाह वारे चो मुझे महबूब मोहम्मद के डिठो जन कवारे आ ये सब मदीने जे मीर जा आशिक पाक मोहम्मद जो शान बुधण वारा थी चो सुभान अल्लाह। चऊं भला ता मुझे के निंड पिया बई हथ मथे कयो ओ मुझे दोस्त चवंदो मोला अब्दुल जब्बार हैदरी चे नहीं रात जो 12 बजे का मोबाइल करण ई आज सकरात वारे ते यासीन पढ़ना तो हियर भी रात जो 12:30 थी विया न पर अल्लाह जी रहमत तवा जे गोठ ते लही आई थवा। भला जेके जागो ता नारो वणी हथ मथे कर त जागा है खबर पई केड़ा मुजाहिद निंड में ना है। नारे तकबीर अज़मत मुस्तफा शान मुस्तफा नारे तकबीर सुभान अल्लाह। अल्लाह कंदो जरे उलमा देवबंद जन्नत में वेंदा साईं जन्नत जे दरवाजन ते भी नारा हणंदा आमीन च बुलंदा वास। मुझे महबूब मोहम्मद के डिठो जन कवारे आ तड़पंदो सोई सजन लए त उम्र सारी आ। कोई आ कलीमुल्ला त कोई आ सफीउल्ला कोई आ नजीउल्ला त कोई आ खलीलुल्ला कोई आ सिद्दीकुल्ला त कोई आ रफीउल्ला पर ज़ात सभिनी में सजन मोहम्मद तुंहिंजी त भलारी आ। मां हाणे ताज़ो 15-20 ॾींहं थिया पाक मोहम्मद जे रोज़े ते सलाम पढ़ी आयो आहियां।
एक जुमो अल्लाह मुखे मदीने में नसीब करायो, बो जुमो मक्के पाक में रब तौफीक दिनी, उते भी 4 जलसा कुरान जा पढ़ी आया। खुदा जो कसम जने मदीने वाले साईं जे रोज़े ते वेंदे जेके दिसी आया उन्हनि को पुछा कजो, दिल जी कैफियत अजीब थी वेंदी आ। हाँ, बैतुल्लाह जी ज़ियारत कंदे, काबतुल्लाह जी ज़ियारत करण सां पत्थर दिल होंदो न, सख्त गुनाहन सां भरल होंदो, हिय जो बैतुल्लाह जी ज़ियारत कंदो अखिन मो नीर वही पवंदस। अञा उहे गोड़ा ज़मीन ते किरंदा ई न, मालिक अगे ही बख्शे छॾे। मुझे महबूब जे मुल्क मदीने जहिड़ो मट न आबियो मुल्क थोड़े दुनिया तसारिया। अल्हम्दुलिल्लाह अज 5 जून सन 2015 बमुताबिक 17 शाबानुल मुअज़्ज़म जुम्मतुल मुबारक जे न बाबरकत दिहाड़े अवाजे गोठ बुंदू मुंधुअ जी मान वांड में पांजन प्यारन दोस्तन हजरत मौलाना अब्दुल वाहिद साहब ऐं असांजे प्यारे जमायती भाऊ अब्दुल गफ़ार साहब जे बार बार राब्ते सां असांजे प्यारन दोस्तन जी शादी जी खुशी में भाऊ फिदा हुसैन जे सुन्नत शादी जी 3 दफ़ो सुन्नत निकाह नसीब कयो आ, अदा कई आ। ऐं उन जे भाउ मौलाना अब्दुल वाजिद जी मेहनत सां अॼु इन ॻोठ में रब्बुल आलमीन मूंखे पहिरों दफ़ो हाज़रीअ जो शरफ़ अता फरमायो। हीअ मजलिस भी बरकत वारी आ, हीअ जमात भी बरकत वारी आ, हीअ ख़ुशी भी बरकत वारी आ, जो अॼु इन मजलिस जो मोर ही रब जो क़ुरान। मां भाऊ फिदा हुसैन के मुबारक तो ॾियां जो उन जी शादी में पांजी बिरादरी जा मुसलमान त आया, अज मिट माइट त आया तसे, अजीज करीब दोस्त संगती त शादी में आया तसे, पर जै शादी जी खुशी में रब जो कुरान पढ़ायो तई त अज फिदा हुसैन जी शादी में अल्लाह जा मलाइक भी दावत ते आया। मां नथो चवां इहो मदीने वारे साईं जो फरमान, फरमाया जिते रब जो कुरान पढ़े वेंदो अल्लाह जा मलाइक भी हेठ लही वेंदा। ये समझो हिन शादी में अजो रब जा फरिश्ता भी लही आया। निकाह शादी 1.25 लाख नबियन जी सुन्नत आहे। मदीने जे मीर आमिना जे लाल फरमायो तो रब्बुल आलमीन कुरान में फरमायो वा फनकिहू मा ताब लकुम मिनन निसा मसना व सुलास व रुबा। 2 शादियों कयो, 3 कयो, 4 कयो, पर आखिर में जेका लठ लगी हुआ ॾाढी ॾुखी आ। फरमाया अल्लाह तादिलू फवाहिद, मुसलमानों जे इंसाफ नथा करे सगो त वो हिकड़ी खोड़ अथव। छो मदीने जे मीर फरमाओ जेको 2 शादियूं करे, 3 करे, पहली इंसाफ कजाए, जे इंसाफ न कई त क़यामत जे ॾींहुं कब्र मोथंदो त जिस्म जो हिकड़ो पासो किरल, लटे में, कपड़े में, वारे में, खादे पीते में मुझे साईं फरमाया इंसाफ कजाए। मदीने जे मीर आमिना जे लाल पाक मोहम्मद करीम मुझे साईं फरमायो त शादियूं कयो, पांजे बच्चन के शादियूं करायो। फनकिहुल अयामा मिनकुम वस्सालिहीन मिन इबादिकुम व इमाइकुम। अवां फ़कीर होंदो, गरीब होंदो, सुञा होंदो, पर जे शादी कंदो अवां के औलाद थींदी, बार जमंदा, नंढड़ो बार बुख जे करे रोवंदो, उन जो रोवण अल्लाह के एडो वणी वेंदो जो रब उन जे घर में कने बुख न दींदो, रोज़ीअ में बरकत करे छॾींदो। पाण फरमायो जेको शादियूं कंदो, फ़कीर होंदो, सुञो होंदो, शादी जी सुन्नत अदा कंदो, अल्लाह उन के आसूदो करे छॾींदो। एकड़ो सहाबी आयो मुझे साईं जी मजलिस में, या रसूल अल्लाह, साईं मुंजा कमाया अथो पर रोज़ीअ में बरकत न आहे, हेॾो अचे तो माल हेॾो ख़त्म थी वञे तो, साईं परेशान आ, मांखे को वज़ीफ़ो त ॾियो, मुंहिंजी कमाईअ में बरकत पवे। मदीने जे मीर आमिना जे लाल फरमायो पुट शादी कई थी,
साईं शादी न कई आ पाण फरमाए पुट पोतू जी कमाई में बरकत भी ना है जवान थी वियो छड़े जी कमाई में बरकत न हूंदी आहे पुट वन निकाह वारी सुन्नत अदा कर त अल्लाह तुझे माल में बरकत करे मदीने जे मीर आमिना जे लाल जे नौकर गुलाम शादी कई वरी मुझे साईं जी मजलिस में आयो या रसूल अल्लाह साईं अवां जे हुक्म मुताबिक शादी करे आयो हां महीनो थी वियो आहे 2 महीना थिया आहिनि साईं एड़ो वजीफो ॾिनव अॻ में थोरी त बरकत हूंदी हाणे उहा बि हली वई अच्छा फरमाया बरकत कोने न साईं अॻ में थोरी थोरी हूंदी शादीअ खां उहा बि हली वई मुझे साईं फरमाया पुट वञ मां वटि ॿियो वज़ीफ़ो न आहे वरी बि मां रसूल जो हुकुम थी त वञ ॿी शादी कर त अल्लाह रोज़ीअ में बरकत करे जागो था न मुझे साईं जो नौकर गुलाम छो त सहाबा बेअदब न हुया बाअदब हुया हुजूर जो हुकुम थींदो सहाबा देर न कंदा हा रिश्तो ॻोल्हे सुठी जाइ तो वरी ॿी शादी करे आयो 2 महीननि खां पोइ मुझे साईं जी ख़िदमत में आयो या रसूल अल्लाह 2 शादियूं कयूं पर साईं रोज़ीअ में अञा बरकत न आहे वञा तो पोइते थींदो पाण फरमायो पुट मां नबीअ जो वज़ीफ़ो इहो थी वञ 3 शादी कर चे गाल समझ में नथी अचे मुझे रोज़ीअ में बरकत पवे कोन थी साईं तो चे वञ शादी कंदो वञ शादी कंदो पर हुजूर जो हुकुम मां मुझी अखियुनि ते साहबी वयो वरी 3 शादी करे आयो मुझे साईं जी ख़िदमत में आयो 2 महीननि खां पोइ या रसूल अल्लाह हाणे 3 शादी भी करे आयो आहियां साईं पर अञा मुझी रोज़ीअ में बरकत न आहे साईं ॿियो को वज़ीफ़ो ॾियो पाण फरमाए पुट मां वटि वज़ीफ़ो इहो थी त वञ हाणे 4थी भी शादी कर साहबी वयो वरी 4थी जाइ तो रिश्तो ॻोल्हे आयो हाणे जॾहिं 4 महीना गुज़री विया मुझे साईं जी मजलिस में आयो मुस्कुराए पियो अल्लाह जो नबी उन सहाबी के ॾिसी मुस्कुराए पियो ओ मुसलमानो कलमे वारो दरगाह अमरोट जे वेझो रहण वारो क़ुरान जा आशिको जॾहिं मदीने में नबी सोणो मुस्कुराईंदो हो त अल्लाह जन्नत जा 8 ई फाटक खोलाए छॾींदो साईं जी नज़र पई घोट ते तो मुस्कुराए थो घोट साईं के ॾिसी मुस्कुराए थो पाण फरमाए पुट ॾे ख़बर छा हाल आहे चइसे अल्लाह जो कसम आहे एॾी त रोज़ीअ में बरकत पई आहे 4थी शादीअ खां पोइ एॾी त बरकत पई आहे जो हाणे मुंहिंजे घर मां रोज़ानो 200 मुसाफ़िर ग़रीब मिसकीन यतीम मुंहिंजे घर जो नंगर खाई वेंदा आहिनि अञा बि माल बची थो साईं गाल समझ में ना आई पेरी शादी कयम मुझे रोज़ीअ में बरकत न पई साईं 2 शादी कयम अञा बरकत कान आए साईं 3 शादी कयम अञा भी रोज़ीअ में कमाया पयो पर बरकत को नवे मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझा सोना नबी 4थी शादी कई अल्लाह एडी त घर में बरकत कई जो पान त खावा तो चैन घरन के हलाया तो पर 200 मुसाफिरन के भी रोज पांजे घर जी ताकत नंगर खाराया तो अल्लाह जे नबी फरमायो पुट पुट औरत में भाग भी होंदो औरत में निभाग भी होंदो अवल शादी कई बरकत न थई 2 कई बरकत न थई 3 कई बरकत न थई अज जेका 4थी घरवारी शादी कई थी या एडी त बख्तन वारी एडी त परहेज़गार या 4थी घरवारी तुझे रब के एडी त प्यारी जे सदके अल्लाह जी ज़ात तुझे घर जे थाव थाव में वटे वटे में अन्न में बरकत करे छदी सुभान अल्लाह नारे तकबीर शाने मुस्तफा शाने असहाबा शाने अलबैत शाने कुरान नारे तकबीर अल्लाह अकबर सोना इन जे करे तुझी रोज़ी में बरकत मुसलमानों दुनिया में पेरों पेरों घोट वा त तवां असांजो ॾाॾो आदम अलैहिस्सलाम दुनिया में पेरी पेरी कुंवारा जंहिंजो नालो हज़रत अम्मा बीबी हवा आहे कुंवार भी अजीब घोट भी अजीब घोट जो नालो आदम अलैहिस्सलाम
जंहिंजी कुंवार भी आदम जे जिस्म मों पैदा थिया मुझे रब साईं आदम के निंड कराई आदम अलैहिस्सलाम निंड पवा खबे पासे मों कुख मों अल्लाह जी ज़ात तू असा जी डाडी अम्मा बीबी हवा पैदा कई 5 मिनटन में हसीन जमील सोहनी अम्मा बीबी हवा बालिग थी सोहनी सिंगार जी सवार जी लाल कुंवार बन जी आदम जे आडो वेठिया वाह खुदा तुझी ताकत औरत जे बालिग थियण में 13 साल लगन 11 साल लगन पर रब तो फरमाए जे करे मां औलाद देण ते अचा त नरमो पैदा करे वरी जल्दी में उनके हसीन जमील बनाए कुंवार भी करे तो सगा गाल समझ में अचे थी ना आदम अलैहिस्सलाम डिठो पांजी कुंवार के वेझो आयो अरबी में दो गालाए से मन अंते तू केरा के लाया चेती अन लक मां तुझे लाया आदम तो चे तो के शो पैदा कयो वयो बीबी हवा ती चवे आदम तुझे विंदर जे लाए तुझे सुकून जे लाए आदम अलैहिस्सलाम में भी इंसानी फितरत मुताबिक शहवत अम्मा बीबी हवा भी जवान आदम जने वेझो तो अचे अल्लाह फरमायो खबरदार आदम हे दुनिया जो पेरो निकाह हुआ निकाह पढ़ाने वालों को मस्जिद जो मौलवी साहब नाए निकाह पढ़ाने वालों को दीन जो आलिम नाए निकाह पढ़ाने वालों को कुरान जो कारी नाए निकाह पढ़ाने वालों को पीर फकीर वली बुजुर्ग गौस कुतुब अब्दाल नबी सहाबी नाए आदम दुनिया जो पेरों निकाह हुआ घोट जो नालो आदम कुंवार जो नालो बीबी हवाए मां रब्बुल आलमीन इंसानन जी मखलूक में हर नबी जी शरीयत में घरवारी जे लाए हुक्म काबीनो वाजिब कयो आदम के मानू पांजी घरवारन के हुक्म में सोन दींदा के चांदी दींदा के डोकड़ दींदा के अशरफियों दींदा के पैसा दींदा के जमीन लिखी दींदा के ढोर ढगा दींदा आदम बीबी हवा जो को वाली वारिस तनाए बीबी हवा जो को अबो तनाए बीबी हवा जी का अम्मा तनाए बीबी हवा जो को भाव तनाए बीबी हवा जी का भेड़ तनाए बीबी हवा जो वाली वारिस अकेलो मां रब्बुल आलमीन आया आदम शेख ने का पो थींदो शादी पो थींदी अवल मां रब के हक मर तदे काबीनो तदे मुसलमानो जखरन जे गोठ वारो ओ जूणे जा बिरादरी वारो तवज्जो कयो मदीने जे मीर आमिना जे लाल फरमायो मुझे डाडे आदम झोल खाली ॾेखारे ओ मुंहिंजा अल्लाह मां वट त न सोनवा मां वट त न चांदिया मां वट न जमीन मां वट न पैसो मौला मां त हथे खालिया मां हुक्मर में शादिया अल्लाह फरमायो आदम मथे नजर कर अर्शे मुअल्ला ते कंहिंजो नालो लिखल साईं ला इलाहा इल्लल्लाह सां गॾु मुहम्मदुर रसूलुल्लाह लिखल आदम इन पाक मोहम्मद करीम जी ज़ात ते 10 दफ़ा सलवात पढ़ दमा तुझो निकाह बीबी हवा सा कराए तकबीर नारे तकबीर शाने मुस्तफा अजमते मुस्तफा आदम पाक मोहम्मद ते सवात पढ़त तुझो निकाह कराए छा हींअर भी हिते उहे जवान जिन जी शादी ना थियल उहे दुरूद पढ़ंदो न अल्लाह कदो थी वेंदो शादी पढ़ो सलवात जिन जी थियल वो न पढ़े बाकी बी करण चाहे तो पोइ पढ़े भला अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद वसल्लम तस्लीमन दाइमन अबदा शादी थी वई आदम जो निकाह थी वियो साईं घोट कुंवार के कमरो मिलंदो आदम तो चे मुंहिंजा मौला मुझी जाए काथे यार रब तो फरमाए वञो आदम जन्नत सिंगारी सुभान अल्लाह डरी था क्यों लगे तो थक जी विया अल्लाह अकबर हलो अॻिते आदम अलैहिस्सलाम घोटवा कुंवार बीबी हवा साईं भला शादिन में जंज भी दिया अजो आदम जी शादी में जानी के रोन रब तो फरमाए जन्नत जो हूरा हलो जन्नत जो हूरा तराना थी पढ़न मां रब जी तारीफ़ थी गन हलो मलाइको मुझे आदम जो इस्तकबाल कयो अजो घोट कुंवार के जन्नत में वठी वञो जरे जन्नत जे पेरे दरवाजे ते आया मथे जो नजर कंद दरवाजे जी चाठ ते लिखल होयो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह
आदम नबी तो फरमाए मां सोच में पेजी वयम हिय जाए त मुंहिंजी न आहे हिय जाए भी पाक मोहम्मद करीम जी आ। वरी जॾहिं जन्नत जे बे दरवाजे ते आयम शाद सां त लिखल हुयो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह अल्लाहु अकबर। ओ बीबी हवा कुंवार हिय जाए भी असांजी न आहे। हलो जन्नत जे टे दरवाजे ते मथे जो नज़र कयां त लिखल ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। जन्नत जो चौथों दरवाजो पंजों दरवाजो छहों दरवाजो ॾाढो आदम तो जे मां जन्नत जा 8 ही दरवाजा घुमी आयम सभिनी दरवाजन ते लिखल ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। आसमान दे तके चे तो मुंहिंजा मौला जन्नत सिंगार जी पई आ पाक मोहम्मद जे नालन सां। अल्लाह मुंहिंजी जाइ अलाए काथे आ मुंहिंजो नालो अलाए काथे आ। अल्लाह फरमायो आदम सजी जन्नत ठाई पाक मोहम्मद करीम जे सदके आ त नाला भी उन जा लिखाईंदुमि बाक़ी तुंहिंजी मर्ज़ी आ जंहिं महल मूं वञे जंहिं कमरे में चे तो मां अंदर जो वयम माके जन्नत जी खीर वारी नर नजर आए उते भी लिखल ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। जन्नत में हिकड़े पासे को माके पाक शराब जी नर नजर आए। जन्नत में हिकड़े पासे को माके माखी जी नर नजर आए जंहिंजो जिक्र कुरान में आ। फरमाए फीहा अनहारुम मिन माइन गैर आसिन व अनहारुम मिन लबनिन लम यतगय्यर तअमो व अनहारुम मिन खमरिन लज़्ज़तिन लिशारिबीन व अनहारुम मिन असलिन मुसफ़्फ़ा। चौन सुभान अल्लाह। जन्नत जी नहरुन में जिता हुआ नहर शुरू थी थे उते सोन जो पत्थर लगल आ उते लिखल ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। अवा असां जे नबी घणी शादियूं कयूं गालायो 11 घणी शादियूं कयूं आमिना जे लाल 11 मुशरिकन काफिरन एतराज कयो त ॾिसो मुसलमानन जो कुरान मुसलमानन जी शरीयत थी चवे त चैन शादियुनि खां वधीक इजाजत नाहे। हिकड़े वक्त में 4 निकाह रखी तो सके नऊज़ बिल्ला। मुशरिक चवण लगा यहूद नसारा मुसलमानन जो नबी एडो शहवत परस्त जो मुसलमानन जे नबी अस्तगफिरुल्लाह एडो शादियूं कयूं 11 शादियूं हालांकि कुरान चैन जी इजाजत थो दे। उलमा देवबंद के सलाम थो कयां जिन उन्हनि मुशरिकन जा वात बंद करे छड़िया वाह जो जवाब ॾिनो। चो त तव्हां नबीअ खे असां जहिड़ो सम्झो था। अशरफुल मखलूका जो सरदार आ नूरी मखलूक जो सरदार आ आबी मखलूक जो सरदार आ जंहिंजे जिस्म में अल्लाह एडी त ताकत रखी आ जो जन्नत में जेके 400 मर्द जन्नत में अल्लाह हिक मर्द के 100 मर्दन जी ताकत ॾींदो। आमिना जे लाल जे जिस्म में अल्लाह 40 मर्दन जी ताकत रखी। हाणे मांखे ॿुधा तूं असांजे जिस्म में हिक मर्द जी ताकत आ त कुरान असांखे चैन शादी जी इजाज़त ॾे थो। जंहिं नबीअ जे जिस्म में 40 मर्दन जी ताकत हुजे त पोइ उन पाक मोहम्मद करीम जे लाइ 11 शादियूं त थोरी थी पयूं अञा हुज़ूर वधीक करे आ। पर याद रखजांइ तूं असांजी घरवारीअ जी चूंड तूं असांजी राणीअ जी चूंड मिट माइट कन अज़ीज़ करीब कन। कंहिंजी राणी अबो चूंडे कंहिंजी घरवारी अमड़ चूंडे मासियूं चाचियूं ॾाॾियूं नानियूं घर जो रिश्तो चूंडींदियूं आहिनि पर पाक मोहम्मद करीम जे बिस्तरे में निकाह में जेके राणियूं अचनि उन्हनि जी चूंड अर्श वारो ख़ुदा कंदो आहे। तॾहिं कुरान में फरमाए अन्नबिय्यु औला बिल मोमिनीन मिन अनफुसिहिम व अज़वाजुहु उम्महातुहुम। ओ मुंहिंजा सोना नबी तुझूं घरवारियूं सभिनी मोमिननि जूं रूहानियूं अमड़ियूं आहिनि ऐं मां रब इन्हनि खे ईअं पाक कयो आहे। इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर रिज्सा अहलल बैत व युतहिरकुम तत्हीरा। मां इन्हनि खे ईअं पाक कयो आहे जीअं मां रब खे पाक करण जो हक़ आहे।
अचो तो मां तव्हांखे शादीअ जो वज़ीफ़ो बि ॿुधायां जागो था अल्लाह अकबर मुझे मुर्शिद हज़रत साईं ताज महमूद अमरोटी रहमतुल्लाह अलैह चो सुभान अल्लाह मां पंहिंजे ॾाॾे जी ॻाल्हि थो ॿुधायां असां खानपुर जा सैयद आहियूं असांजो ॾाॾो बि अञा ताईं ज़िंदा आहे 98 साल उमिरि अथसि मुंहिंजो ॾाॾो अञा मुसले ते नमाज़ पढ़ाईंदो आहे ऐं मुंहिंजे बाबे जी उमिरि 70 साल आहे मौलाना खे ख़बर आहे ऐं असांजे मदरसे में आया आहिनि बाबे जी ज़ियारत करे विया आहिनि ऐं अल्हम्दुलिल्लाह जॾहिं रात जो कॾहिं कॾहिं तहजुद नमाज़ ते उथंदा आहिनि त बाबे खे ॾाढो वुज़ू कराईंदो आहे असांजे ॾाढो कॾहिं कॾहिं उथनि त ॾाढो अबे खे वुज़ू कराए बाबा जी नज़र कमज़ोर आहे पोइ मूंखे ॾाढे साईं इहा अजीब ॻाल्हि ॿुधाई त हज़रत साईं ताज महमूद अमरोटी रहमतुल्लाह अलैह वटि हिकिड़ो फ़क़ीर हूंदो हो जेको दरगाह जी बुहारी ॾींदो हो मस्जिद शरीफ़ जी सफ़ाई कंदो हो तालबनि जा थांव धोईंदो हो फ़क़ीरनि महिमाननि जी ख़िदमत कंदो हो उहो आयो साईं अमरोटीअ ॾे चइसि अलाह जो वास्तो थी मूंखे को वज़ीफ़ो ॾे मूंखे को न्याणी नथो ॾे मुंहिंजी शादी नथी थिए तवजो आहे मुंहिंजी शादी नथी थिए साईं मूंखे वज़ीफ़ो ॾियो साईं जन फरमाया पुट तूं फ़क़ीर माण्हू अलाह अलाह करण वारो भत खाइण वारो तूं शादी करे छा कंदे तूं घर वारी त मुंहुं ई न ॾेई सघंदे तू छॾ शादीअ खे चई अलाह जो वास्तो थी अलाह जो वास्तो थी मूंखे वज़ीफ़ो ॾे मुंहिंजी शादी थिए अल्लाह अकबर मुझे मुर्शिद अमरोटी रहमतुल्लाह अलैह फरमाया पुट तू छॾ साईं खे बि ॾाढो प्यारो हो साईं जी जुती संभालंदो हो साईं जो हासो मुबारक खणंदो हो अमरोटी बि त अमरोटी हो न खुदा जो कसम ये ज़मीन के खोटदो हो तो ज़मीन मो सोन निकरंदो हो वरी जो उते खोटे तो वरी सोन निकरे वरी ओरे खोटे सोन निकरे आखिर उन सोन के लत हणी चवंदो हो अद दुनिया जीफतन व तालिबहा किलाबन दुनिया तू ढूंढा तुझे कढ लगण वारा असा नायो तुझे खाण वारा ब्या थी हमरा के चे हेरिया हेरिया जमीन तो खोट हमरा खोटे खोटे बीठो हा सोन निकरे ही न चे निकरो ना हाणे तुझे खाण वारा आया अंदर निकरे नथी दुनिया असा नथा खणो त असा जे कदमन में पई जंहिंजी करामत अज भी खीर थर केनाल में या मस्जिद बीठी चो सुभान अल्लाह साईं जन के चए अल्लाह जो वास्तो दी माके वजीफो दे साईं के प्यारो हो आखिर साईं को भी जुबान में लफ्ज निकरिया चे फकीर नथो मुड़े त भला वठ वजीफो चे से पढ़ा चे हा केड़ो रब रहमान भी तू रहीम भी तू मुमल मिलाए मु सुभान अल्लाह यो वजीफो याद कजो रब रहमान भी तू रहीम भी तू मुमल मिलाए मु ए जो आयो नमाज पढ़ी करे तस्बीह खड़काए रब रहमान भी तू रहीम भी तू मुमल मिलाए मो मस्जिद में बुहारी दे भी वेठो यो वजीफो पढ़े रब रहमान भी तू रहीम भी तू मुमल मिलाए मो आखिर हेडो ठेड़ीअ जे पासे जाकर आया फकीर मुरीद साईं जी खिदमत में अचे साईं हिन फकीर के छा थियो आ थांव तो धोए भी सजो इहो तो पढ़े बुहारी दे तो भी यो वजीफो तो पढ़े साईं के थियो छा चे अब्बा मूं वारे फकीर के को न्याणी ॾेई कोन थो वेचारे के शादीअ जो शौक़ु आहे मां वज़ीफ़ो वरितो ते मां इहो ॾिनो त मां जॾहिं अलाह कंहिंजे रूह में वेझे करामत किथे हिन खे वज़ीफ़े जे सदके मिले कुदरत अल्लाह जी उन्हनि मूं कंहिं मुजाहिद मुरीद जी दिलि में अल्लाह रहम विधो चइसि बसि दुआ घुरो मां पंहिंजी न्याणी मुफ़्त में थो ॾियांसि नारे तकबीर शान मोहम्मद मुस्तफा शान सहाबा शान अहल बैत जमीयत उलमा इस्लाम कायदे मिल्लत हजरत मौलाना फजल रहमान हजरत मौलाना सैयद हबीबुल्लाह शाह बुखारी नारे तकबीर हजरत साईं अमरोटी जी दुआ सां 3 ॾींहनि में कम थियो घोट जी तैयारी थी वयूं शादी थी वई सुभान अल्लाह साल गुजरियो 2 साल थिया वरी साईं ॾे आयो चइसि अल्लाह जो वास्तो थी हाणे मुंहिंजी ज़ाल मो जान छॾाए साईं चइसि छो पुट थकजी पए चइसि न उहे ज़िक्र ही वया उहे फिक्र ही वया हाणे त मां को नमाज़ भी कॾहिं कॾहिं हली थी वञे साईं बसि मां ज़ाल मो कक थियो हाणे मुंहिंजी न माईअ मो जान छॾाए साईं चइसि पुट तोखे झलम बि सही तूं शादी न कर तूं अलाह अलाह करण वारो भत खाइण वारो तूं माईअ त मुंहुं ॾेई न सघंदे तूं न मुड़े हाणे तो चए मां कक थियो आहियां पराई न्याणीअ खे तकलीफ़ न ॾे चइसि अलाह जो वास्तो थी साईं खे रात जो पाणी भरे ॾे साईं जो वुज़ू कराए साईं जी जुती खणे चइसि हाणे आख़िर साईं जी दिलि बि ख़ुशि थी वई चए भला नथो मणे त हाणे हे वज़ीफ़ो पढ़
रब रहमान भी तू रहीम भी तू धूड़ पाती मुंह हिय मुमल है तू जो वने घरवारी के ॾिसी करे चे ता न पढ़जो मत सुभाणे ता जे मारे त सही हिकड़ो वजीफो रही हो हे वाकड़ी गाल तो बताया सही अमरोटी जी करामत सच्चो वाक्यो आ हे जो वने घरवारी के ॾिसी चवे रब रहमान भी तू रहीम भी तू धूड़ पाती मुंह हिय मुमल है तू अच्छी वजीफो शुरू के अल्लाह वट को कबूल पे जियो खबर न पई 3 ॾींहनि खां पोइ घरवारी वफात करे साईं ॾे डुकंदो आहे ओ साईं अमरोटी मुंहिंजी घरवारी वफ़ात करे वई साईं ताज मोहम्मद अमरोटी चए पुट मां छा कया पाण अलाह खे ॾिनई मुंहिंजो ॾोह त नाहे तू पाण अलाह खे चयो रब रहमान भी तू रहीम भी तू हिय मुमल है तू अल्लाह अकबर सो मुसलमानो ये थी अल्लाह वारन जा वजीफा पर मदीने जे मीर आमिना जे लाल फरमायो जिनजी शादी जा असबाब न थियल फरमायो कुरान मजीद जी सूरत यासीन में जेका आयत इया पढ़ंदा गयो सुबहानल्लज़ी खलक़ल अज़वाज कुल्लहा मिम्मा तुंबितुल अर्ज़ु व मिन अनफुसिहिम व मिम्मा ला यालमून मुझे साईं फरमायो जेको इहो वजीफो पढ़े 40 ॾींहनि जो अमल आ 41 दफ़ा पढ़े रात जो सुम्हण खां अॻु में जाॾो दिल चाहे उन पासे ॾे शुकारे अल्लाह कंदो हिन जो रिश्तो थी वेंदो अॼु मां मुफ्त में ॾेई छॾियो इहो वजीफो चओ सुभान अल्लाह असांजे नबीअ 11 शादियूं कयूं पर नबीअ जी घरवारीअ जी चूंड केरु कंदो आ अल्लाह रब्बुल आलमीन कंदो आ पर साईं जो सभिनी घरवारनि में इंसाफ हुयो आदिल नबी आ हिकड़े दफ़े मुंहिंजे साईं जी ख़िदमत में राणियूं आयूं घरवारियूं आयूं एक घरवारी चवे अम्मा बीबी आयशा या रसूल अल्लाह अज पंहिंजी ज़ुबान सां फ़ैसिलो करे ॿुधायो तव्हां खे सभिनी घरवारनि मां वधीक कहिड़ी घरवारी प्यारी आ साईं मां वधीक प्यारी आ न वरी अम्मा बीबी उम्मे सलमा आई साईं तव्हां खे मां वधीक प्यारी आ साईं ॿुधायो त सयूं बीबी हफ्सा थी चवे साईं मां वधीक प्यारी आ बीबी ज़ैनब थी चवे साईं मां वधीक प्यारी आ ये सब घरवारियूं मुझे साईं के बरसा मजलिस में वकोड़े वयो साईं अज त बुधाए केड़ी घरवारी दिल ते सब का वधीक प्यारी आ पाण फरमायो मुझो राणियों माके छड्यो 2 ॾींहं मोहलत दियो त मां वरी 3 ॾींहं ते तवां के फैसलो करे बुधाइनम सुबह जी नमाज खां पो अम्मा आयशा जे घर में सब अचजो त मां बुधाइंदो मां त केड़ी घरवारी माके सब का वधीक प्यारी आ आयशा जो घर उहो आ जै घर में जिब्रील 7 आसमान को लही इंदो रब जो कुरान खणी मुझी अम्मा सिद्दीका एकड़े दफे तैयबा तायरा रोए पई मुझे साईं फरमाओ आयशा छो थी रोए या रसूल अल्लाह 9.5 साल थी व्यान तवा जे बिस्तरे में तवा सा गड रहा थी पर मुझो मौला माके पुट त नथो दे पर न्याणी भी नथो दे मदीने जे मीर आमिना जे लाल अखिन मो लुड़क वही आया पाण फरमायो आयशा जे पुटन देण वारो मां मोहम्मद हो जहां तोखे गणे गणे दा आयशा मां शा कया औलाद देण में वठण में मां मोहम्मद भी अल्लाह जे दर जो मोहताज 2 ॾींहं गुज़री विया साईं जन वाह जो कम कयो जो साईं जन खारकूं खयूं पंहिंजे हथ में आया रात जो अम्मा आयशा जे घर में आयशा तू माके सब का वधीक प्यारी आ हिय खार कतो के तोहफे में तो ॾियां पर ॿुधाई जाए के न गाल न कजाए के सा हिय खार का तोहफे में थी सुभाणे मुंहिंजी ज़ुबान ते तुंहिंजो नालो होंदो इहा गाल राज़ में रखजाए वरी मुझो साईं आयो उम्मे सलमा जे कमरे में उम्मे सलमा माखे त तू सब का वधीक प्यारी आ अज इनाम में ही खार का तोहफे में दो जाए पर बुधाई जाए के न रात राज में रख जाए वरी मुझो साईं आयो बीबी ज़ैनब जे उआ ज़ैनब जे जो निकाह जो जिक्र भी कुरान में आ फलम्मा क़ज़ा ज़ैदुम मिनहा वतरन ज़ौवजनाकहा मुस्तफ़ा करीम जी उआ घरवारी आ जिनजी शादी जो जिक्र भी कुरान में
ओ बीबी ज़ैनब माखे तू सब खां वधीक प्यारी आहीं हीअ ख़ारक तोखे तोहफ़े में थो ॾियां। तवज्जो कयो मुस्लमानो, रात जो 1:30 थी वियो आहे, बाक़ी 15-20 मिंट मूंसां साथ ॾियो त पोइ दुआ घुरदासीं। अल्लाहु अकबर, क़बूलियत जो टाइम मां जागी करे मूंसां साथ ॾियो। आमिना जो लाल वरी ॿी राणीअ ॾे वियो, ईअं न वञी घर वारनि खे रात जो ख़ारक तोहफ़े में ॾेई आया। जॾहिं सुबुह जी नमाज़ पढ़ायूं, सहाबा कराम को दर्स ॾेई करे साईं जन अम्मा आयशा जे घर में आया। सब घर वारियों सिंगार करे सोना कपड़ा पाए आयो ऐं रात जो रोई दुआऊं घुरन पियो। अल्लाह करे सुभाणे मदीने वारे साईं जी नबूअत वारी ज़बान ते शल मुंहिंजो नालो अचे त मां फ़ख्र कयां त मुंहिंजा मौला हीअ घर वारी मांखे प्यारी आ। मदीने जे मीर आमिना जे लाल मुंहिंजे सोने नबी जने सुबुह जो आया, घर वारियों इंतजार में आहिनि त लोलाक जे सरदार जी ज़बान मां ॿुधूं त सयूं साईं कहिड़ी घरवारी प्यारी आ। मुंहिंजे साईं ॾिसी करे फरमायो, अचो त ॿुधायांव मांखे उहा घरवारी सभ खां वधीक प्यारी आ जेके रात मां ख़ारक तोहफ़े में ॾेई वियो आ। अम्मा आयशा उहा ख़ारक कढी ॾेखाई, चइसई ख़ारक त मांखे ॾेई विया तोहफ़े में, अल्लाह जी बानी रात जो खाधी बि कोन हुई। वरी अम्मा उम्मे सलमा चयोसई मांखे बि ख़ारक ॾेई विया। वरी देर न थी, अम्मा बीबी हफ्सा चयोसई मांखे बि ख़ारक ॾेई विया। बीबी ज़ैनब चयो ईअं न वञी घर वारनि पंहिंजे हथ में ख़ारक कढी रसूलुल्लाह खे ॾेखारी, चइसई मांखे बि ॾेई विया तोहफ़े में। पाण फरमायो मुंहिंजो इंसाफ़ इहो अथव, मां नबीअ खे सभु घर वारी प्यारी। ईअं जो चवां त हिकिड़ी प्यारी आहे ॿियूं न आहिनि त पोइ ॾुख थिए न। देखो मां नबी इंसाफ़ वारो आहे, सभु घर वारी मुंहिंजे लाइ हिकु जहिड़ियूं आहिनि। चओ सुभान अल्लाह अकबर। कलमे वारो, कुरान वारो, दीन वारो, तवज्जो कयो। शादी जी खुशी में रब जो कुरान आ, उन लोलाक जे सरदार के अल्लाह सईं वॾा कमाल अता कया। भला छो न कमाल अता करे जेको असांजो नबी मोहम्मद भी आ, अहमद भी आ, हामिद भी आ, महमूद भी आ, कासिम भी आ, आकिब भी आ, फातिह भी आ, हाशिर भी आ, रशीद भी आ, मशहूद भी आ, बशीर भी आ, नज़ीर भी आ, शाफी भी आ, हादी भी आ, महदी भी आ, माहिया, मुंजिया, नाहिया, रसूल नबिया, हाशिमी सैयद वा अबतहिया, अजीज नबिया, हरीस नबिया, रऊफ नबिया, ताहा मुजतबा, तासीन मुर्तज़ा, हामिम मुस्तफ़ा, यासीन औला, मुज़म्मिल नबी, मुद्दसिर नबी, मुसद्दिक़ नबी, तैयब नबी, नासिर नबी, मंसूर नबी, मिसबाग वा, आमिर वा, हिजाजिया, नजारिया, कुरैशिया, मुज़र्रिया, नबी तौबतिया, कुरान मजीद जो हाफिज नबिया, कामिल नबिया, सादिक नबिया, अमीन नबिया, अब्दुल्लाया, कलीमुल्लाया, हबीबुल्लाया, नजीयुल्लाया, सफ़ीयुल्लाया, खातमुल अंबियाए, अव्वल नबिया, आखिर नबिया, ज़ाहिर नबिया, बातिन नबिया, नबीयुर रहमता, यतीम वा, करीम वा, मुजीब वा, शकूर वा, मुक़तसिद वा, रसूलुल मलया, रसूलुर रहमता, रसूलुल अव्वला, रसूलुल आखिर वा, रसूलुल इंसाना, रसूलुल मलाइकता, रसूलुल जिन्नाता, जंहिंजा 550 त रब करीम नाला रखिया अथसि। मेराज जी रात मदीने जो मीर आमिना जो लाल मुझे मुर्शिद अलीअ जी भेण जे घर में सुतल हुया। अम्मा उम्मे हानी जे घर मुस्तफ़ा करीम आराम में आयो जो जिब्रील मुझे साईं जे कदमन को बीठो आ, मथे को भी नथो अचे, मता बेअदब थी वञा। जिब्रील तो जमा हुजूर जो अदब कर, एडो लोलाक जो सरदार जो अदब। जिब्रील तो जे सोचा पियो त हाणे कायनात जे सरदार के 18,000 मखलूक जे सरदार के निंड्रमो कीअं उथारा। थकिया हो तो मां दुआ घुरां, हलंदो है ना। साईं चिट्ठी लिखी आहे त छा सब 2 बजे को अग में न लहजाए। अल्लाह अकबर। मेराज जी रात आमिना जे लाल जे कदमन में बीठो आ। जिब्रील तो जे मां दिल में इरादो कयो त भला थोरो वेझो वञी करे पाक मोहम्मद जे मथे मुबारक के लोडो ॾियां। अल्लाह फरमायो खबरदार जिब्रील तू नूरी मखलूक जो सरदार आ, मुझो मोहम्मद 18,000 मखलूक जो सरदार आ, इए भी निंड मो न उथार जाए।
वरी दिल में इरादो कयें त भला मदीने जे मीर आमिना जे बाह मुबारक खे लोॾो ॾियां। अल्लाह फरमायो ख़बरदार ईअं बि न कजांइ, मुंहिंजे महबूब खे ईअं उथारींदे त 600 पर साड़े छॾींदोसि। वरी इरादो कयें त भला मुस्तफ़ा करीम जे कदमनि में वेही जंघन मुबारकन के जोर ॾियां। अल्लाह फरमायो जिब्रील जेको माण्हू निंड करे उनखे जोर ॾिबा त उहो निंड मों उथंदो त न अञा निंड कंदो। हाँ वाह, जेको सुतल हुजे उनखे जोर ॾे त अञा निंड कंदो न, ईअं बि न कजांइ। जिब्रील तो जे भला वरी चे मुंहिंजा मौला भला सॾु करे चवांसि त या मोहम्मद या मोहम्मद या मोहम्मद। अल्लाह फरमायो ख़बरदार जिब्रील मुंहिंजे सोने के नालो खणी भी सॾु न कजांइ। जॾहिं त मां अल्लाह पंहिंजे महबूब जो एॾो त प्यार कंदो आहियां, अदब कंदो आहियां, जो मां अल्लाह बि कॾहिं नालो खणी सॾु न कयो। अगर सॾु कंदो आहियां त या अय्युहल मुज़म्मिल, ओ कंबल वारा नबी, या अय्युहल मुद्दसिर, ओ चादर वारा नबी। अगर सॾु कंदो आहियां त यासीन वल क़ुरानिल हकीम मुंहिंजा नबी। अगर सॾु कंदो आहियां त या अय्युहन नबी, या करे सॾु कंदो आहियां त या अय्युहर रसूल, या सॾु करे चवंदो आहियां तोहा मा अनज़लना अलैकल क़ुरआन लितश्क़ा। जिब्रील तो जे मुंहिंजा मौला भला पोइ कीअं सॾु कयांसि। अल्लाह फरमायो जिब्रील अॼु झुकी पओ तां त मां काइनात जे इंसाननि खे ॿुधायां जेके मुंहिंजे नबी खे नूर चई करे मुंहिंजे नबी जो शान घटाईंदा आहिनि। जिब्रील तू नूरी मखलूक जो सरदार आ, अॼु मुंहिंजो सोनो नबी आराम में आ। अॼु कदमनि में झुकी करे पंहिंजा गिटा खणी करे पाक मोहम्मद जे पेरनि जी तिरीअ सां घसाए तां त दुनिया वारनि खे ॾेखारियां ॾिसो नूरी मखलूक जो सरदार झुकियो पियो आ। मुंहिंजो मोहम्मद बशर आ पर नूरनि खां बि मथे आ। अल्लाहु अकबर, नूरनि खां बि मथे आ। तू भी बशरवा मां भी बशरवा पर आमिना जो लाल उहो बशरवा। जो तू असां निंड कयूं त वुज़ू भजी पवे, मुंहिंजो साईं आराम करे त वुज़ू न भजे। हिकिड़े दफ़े बिलाल तो जे मां आज़ान ॾिनी, साहबा तैयार हुआ, सुबुह जी नमाज़ थियण वारी हुई, साईं जन निंड पिया हुआ। मां साईं खे उथारियो, साईं नमाज़ नमाज़। साईं जन जो उथिया त सिधो मुसल्ले ते नमाज़ लाइ आया। त बिलाल तो चे साईं निंड में उथी आया हो, वुज़ू त कयो। मदीने जे मीर आमिना जे लाल सीने ते हथ हणी फरमाया बिलाल तुझी निंड बी आ, मां मोहम्मद जी निंड बी आ। बिलाल तू निंड कंदो आ, तुझी अखियुनि खे निंड, तुझी दिल खे निंड, मां मोहम्मद निंड कंदो आ, मुंहिंजी दिल अल्लाह अल्लाह कंदी आ, मुंहिंजो वुज़ू न भॼो। मुसलमानों कलमे वारो तवज्जो कयो, या मेराज जी रात आ। जिब्रील तो जे सोना वसल वसाल जी रात आ, कुर्बन जी रात आ। साईं अॼु सफ़र थींदो, जन्नत जो दीदार थींदो। आमिना जे लाल फरमायो जिब्रील सवारी काथे आ। साईं सफ़र भी जन्नत जो आ त सवारी भी जन्नत मो काहे आयो। साईं जन फरमाया मांखे मोकल त ॾे, मां बरकत नफ़ल बणा। इतो ख़बर पइजी वई तू असां भी जेकॾहिं सफ़र ते वञूं न, वॾे सफ़र ते वञूं, मके मदीने वञूं, कराची वञूं, हैदराबाद वञूं, बरकत नफ़ल पढ़ी घर में दुआ घुरी पोइ वेंदा कयो। जो मुंहिंजे साईं फरमाया जेको दुआ घुरी वेंदो, नफ़ल पढ़ी वेंदो, इहो ख़ैर सां घर मोटी ईंदो, न इनखे सफ़र में माली नुक़सान थींदो न जानी नुक़सान थींदो। साईं जन जॾहिं आया जिब्रील वेहो त मां वेहां। जिब्रील तो चे साईं ईअं न थींदो, मांखे उहा राति यादि आ जॾहिं अम्मा हलीमा अव्हां खे झोल में विहारे ॾाचीअ ते वेठी। हलीमा जो मुड़ुसु अॻ में वेठो, ॾाचीअ खे धक पिया हणनि पर ॾाची उथे कोन पई। हा गोॾा खोड़े ज़मीन ते वेही रही। सोना उन राति ॾाची उथे कोन पई। हातिफ़ी आवाज़ आया मुंहिंजो मोहम्मद आयो त आख़िर में आ, पर वेहंदो सभिनी खां अॻ में।
सोना साईं जरे अम्मा हलीमा जो मुर्स पोयों वेठो अवा अग में वेठो डाची उथी एडो त तेज हले पई जो अगिन डाचन के भी मारे वई संगत्याणियों रड़ करे चवंदियो हलीमा दे खबर मक्के मो सवारी मटाए आईया अम्मा हलीमा थी चे न सवारी त सागी आ पर सवार नौ दिल पर महबूब खणी आईया साईं तवा वियो मां पोयों विया तो साईं जन बुराक ते वेठा बुराक खुशी में मापे कोन पियो ठेंग टपा पियो दे जिब्रील तो जे उसबुत फवल्लाह खामोश थी अल्लाह जो कसम अज लोलाक जो सरदार वडी हस्ती तुझे मथो सवार अल्लाह बुराक के जुबान दिनी बुराक गालाए तो मुंजो भी अर्ज वा जिब्रील महबूब के चो जिया अज रात मेराज जी सवारी जो शरफ मुखे मिलियो आ सुबाने आमिना जो लाल जने जन्नत में वने त महशर जे मैदान में मुझे मथो सवार थी पो जन्नत में वने साईं जन दुआ गुरी अल्लाह जी जात दुआ कबूल कई अल्लाह फरमायो जिब्रील मुझे सोने के चो अज भी ही सवारिया अज रहनुमा जिब्रील सुबाने महशर जे मैदान मुझे सोना जन्नत में वेंदे इन सवारी जी मोहाल तुझे बांगे नौकर बिलाल जे हथ में एक दफे मुझे साईं फरमायो हजरत बिलाल के बिलाल मुबारक हो जई तू जन्नत में मां मोहम्मद को भी अग में वेंदे हाँ बिलाल तो चे मां साईं के चेम साईं मां बेअदब ना अग में तवा वीदो मां पोयो वेंदो साईं ये के थींदो पाण फरमा बिलाल जन्नत जो दर आऊं खोलींदुस मां सवारी ते होंदो मोहाड़ रसो तुझे हथन में होंदो अवल तू वेंदे पो मां मोहम्मद सवारी थे बिलाल के रब एडो कामयाब करे छड़ियो साईं जन वेठा बुराक हलियो हलंदे हलंदे सफर कंदे जिब्रील तो जे सोना हिते लहो ही मदीनो अची वियो आ हिते बरकाता नफल पढ़ो मथे साल तवा हिजरत कंदो वरी साईं अगते हलिया साईं ही जाया ईसा अलैहिस्सलाम जे जमण जी जाय जो रब जो फैसलो यो आ त दुनिया वारो औलाद जे लाए बियन जे दर ते नवे जाए मां अल्लाह जे दर को औलाद घुरजाए मां अल्लाह जे कने औलाद देण ते अचा त घोटन जो भी मोहताज नाया मां अल्लाह औलाद देण ते अचा त मुर्सन जो भी मोहताज नाया शादिन जो भी मोहताज नाया बगैर घोट जे बगैर शादी जे बगैर मुर्स जे भी औलाद दीदो आ बीबी मरियम वही गुस्ल करना अल्लाह फरमाए जिब्रील जी रब्बे जलील अम्मा मरियम कपड़ा भी न लाथा जिब्रील नजर भी काडे न कजाए रुगो दर खोले अम्मा मरियम जे कमीस जे पराण के वडी फूक दी जाए आयो जिब्रील अम्मा मरियम जी कमीस जे पराण के वडी चे तो उफ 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 ये 3 दफा फूक दिने अल्लाह जे हुक्म सा 9 महीनन जो हमल तैयार थी वियो सही उन महल ईसा नबी जायो हवा के को गुरदे औलाद खजाना के वटल तरी तो चे यखलुक मा यशा यहबु लिमन यशाउ इनासा व यहबु लिमन यशाउ ज़ुकूर अल्लाह जो कसम अज ताजे गोठ जे वण वण ते पन पन ते जमीन जे भितर भितर ते कुरान जी रहम जो मीं थो वसे असां जे प्यारे जमाती जो ही लाउड अल मकसूद एडो त बरकत वारो होंदो वा जो दिल चवंदी आ न लाउड तो लहे ही न मानो कुरान पढ़े ही पढ़े जो सुभान अल्लाह तरे तो फरमाया यखलुक मा यशा यहबु लिमन यशा इनासा व यहबु लिमन यशा ज़ुकूर औ युज़व्विजुहुम ज़ुकराना व इनासा व यजअलु मन यशा अक़ीमा इन्नहु अलीमुन क़दीर औलाद खजाना मा रब करीम वटा साईं हलो अगते साईं जन हलिया साईं ही जाए केड़ी आ साईं तूर सीना जो जबल आ हिते मूसा नबी अल्लाह के डाढा इलाज कया पर दीदार न करायस चेस मूसा दुनिया में दीदार रखियो आ त यतीम नबी पाक मोहम्मद करीम जे पुखे में रखियो आ मूसा पहुंचे मौला भली पो मुखे दीदार सजो न कराए भला थोरो त कराए ए मोबाइल फोन आ न तू असा पांजे यारन सा गलाइंदा दोस्तन सा पैकेज ठाए करे मोबाइल ते खुश थींदा ठरी पौंदा मूसा नबी सा इए कलाकन जा कलाक रब तूर सीना जबल ते कचहरी कंदो हो त मूसा नबी केडो न ठरंदो होंदो
खुश थींदो हूंदो तरी त इश्क में दा के मौला कचहरी त करे तो पर थोरो दीदार भी त कराए ना। अल्लाह फरमायो मूसा तुझी अख में ताकत नाहे जो दीदार करे सके त बेरणियूं पियो करे। अल्लाह फरमायो चङो नथो मणे त भला सुईअ जे सोराख जेतिरो नूर थो मोकिलियां। अब सुईअ जो सोराख केतिरो थींदो आहे? हेॾो थींदो आहे न? केतिरो थींदो आहे? नंढड़ो थींदो आहे सुईअ जो सोराख। हे कुराड़ियूं मायूं असांजो धागो बि विझी न सघनि, चवंदियूं आहिनि ऐं किमिल जेतिरो ही सोराख हिन में धागो त विझी ॾे, एतिरो नंढो। अल्लाह पंहिंजो एतिरो नूर जबल ते मोकिलियो। बाक़ी अल्लाह जो नूर केॾो वॾो आहे पुछूं क़ुरान खां। वेहंदो न 15 मिंट छो त साईं जो हुकुम आहे 2 बजे खां हेठि न लहिजांइ। शाह साहब जागो था न। अल्लाह नूर समावात वल अर्द मसलु नूरिही कमिश्कातिन फीहा मिसबाह अल मिसबाह फी ज़ुजाजा अज़्ज़ुजाजतु कअन्नहा कौकबुन दुर्रियुन युक़द मिन शजरतिन मुबारकतिन ज़ैतूनतिन ला शर्क़िय्यतिन वला ग़रबिय्या यकादु ज़ैतुहा युज़ीउ वलौ लम तमससहु नार नूरुन अला नूर नूरुन अला नूर यहदिल्लाहु लिनूरिही मन यशा व यज़रिबुल्लाहुल अमसाल लिन्नास लअल्लहुम एडो अल्लाह जो नूर ये सुईअ जे सोराख जेतिरो जो किरियो। मूसा नबी त बेहोश थी किरी पियो पर जबल भी अल्लाह जे नूर में सड़ी पियो। जबल दहा कई अल्लाह मां कहिड़ो ॾोह कयो मैं जो मांखे साड़े छॾे। रणियूं त मूसा नबी पियो करे। अल्लाह फरमायो घबराए न, तुझी इज्जत वधाई। आखिरी जहान जे नबी जी उम्मत ईंदी हाणे तोखे अखियुनि वारे नूर में सुरमो करे पाईंदा। हा हे जेको सुरमो पाईंदा हो न इहो अल्लाह जो नूर हो जेको तूर सीना जबल ते किरियो। अल्लाह तव्हांखे नसीब करायो। मेह रंग जी कारी आहे इन भी अल्लाह वटि दाह कई। अल्लाह मांखे जानवरनि में कारो रंग छो कयई? मांखे केरु वठंदो, केरु पसंदि कंदो? अल्लाह जी ज़ात उन मेह जे ॻोड़नि खे बि क़बूल कयो। चए घबराए न, रंग जी कारी आहे पर तुंहिंजे पेट में गंदो आ, कचरो आ, रतो आ, पूई आ। मिन बैन फरसिन व दमिल लबनन खालिसन साइगन लिशारिब। तू थी चए मांखे केरु वठंदो? मां तुझे अंदर अछे खीर वारो नूर थो विझां। दुनिया त तुझे वठण लाइ सिकंदी पर रात जो भी माण्हू हथियार खणी तोखे ॻोल्हींदा काथे बीठी आहे त काहे अचां। हाँ साईं मैं भी चए तो मांखे केरु वठंदो? मांखे रंग कारो ॾिनई। अल्लाह चएसि घबराए न, माण्हू निंड्रा फिटाए भी तोखे रात जो ॻोल्हींदा इन खीर जे करे। अल्लाह वटि मेह खे खीर न हुजे त केरु खणेसि? इन खीर वारे नूर जे करे अल्लाह मेह जो रेट भी वधाए छॾियो। चओ सुभान अल्लाह। हलो साईं अॻिते काॾे? हाणे आसमानी सफ़र वा। हलूं अॻिते। आसमानी सफ़र वा। पहिरें आसमान ते आया आदम अलैहिस्सलाम सां मुलाक़ात। ॿिए आसमान ते आया मूंखे अर्ज़ु कयो अथऊं त शाह साहब मेराज बि कुझु ॿुधाए। ॿिए आसमान ते आया हज़रत हारून सां मुलाक़ात। टे आसमान ते आया यूसुफ नबीअ सां मुलाक़ात। यूसुफ नबी तो चएसि मां बि सुहिणो आहियां पर तूं एॾो सुहिणो आहे जो जिन मुंहिंजो दीदार कयो उन्हनि पंहिंजा हथ वढे छॾिया। जेके तुंहिंजो दीदार कंदा उहे पंहिंजा सिर वढाए छॾींदा। तरी के अल्लाह वारे चो लगी तुझी तार आ जिन के दुनिया में उहे दीवाना। ओ जेके ओस्ते मोहम्मद को आया हो जमाती बलोचिस्तान वारा हथ त मथे कयो केड़ा न मां ॾिसां उहे सुम्हिया पिया। अल्लाह अकबर। मुंहिंजा ओस्ते मोहम्मद में काफ़ी जलसा थिया। मांखे चऊं साईं उतो बि आया मां चयो ॾिसां केड़ा जमाती। लगी तुझे तार आ जिन के दुनिया में उहे दीवाना। असहाबी पहिरों नंबर प्यार में होया परवाना। यारो यमन हो काथे अवेस करनी के ॾिठो मोट मदीने मां ॾिसी अरबिया जा आस्ताना।
सही हलो अॻिते हाणे चौथों आसमान आयो हज़रत इदरीस सां मुलाक़ात मरहबा मरहबा खुशामदीद पंजे आसमान ते आया सही मूसा नबी सां मुलाक़ात मूसा नबी तो जे सोना हीअ रात ही जंहिंजे करे मुंहिंजो रब मूंखे दीदार न पियो कराए मुंहिंजो अर्ज़ वा अल्लाह जो दीदार करे जॾहिं मोटी अचे त वरी मूंखे पंहिंजो दीदार कराईंजांइ छो त अवां रब जो दीदार कंदो मां मूसा अवां जो दीदार कंदम त मुंहिंजो भी कुछ सिक्का लही वेंदियूं हलो साईं अॻिते वरी शहे आसमान ते आया हज़रत याया सां मुलाक़ात याकूब नबी सां मुलाक़ात सते आसमान ते आया उहो नबी वेठो आ जंहिंजो नालो इब्राहिम अलैहिस्सलाम सही उहो नबी आ जंहिं अल्लाह जो घर पंहिंजे हथनि सां ठाहियो बैतुल्लाह अल्लाह जो घर जंहिंजे मिस्त्रीअ जो नालो इब्राहिम खलीलुल्लाह निंड न कर बस मूंसां 10 मिंट साथ दे मज़ूर जो नालो वा इस्माइल ज़बीहुल्लाह जने शाम जो मजूरी पूरी कयो मुसलमानों आवाज मदद जी दड़े जा मुसलमान ताल के लखीअ जा नई देरे जा मुसलमान जने मजूरी तो लहंदा शाम जो पैसा वठंदा पंहिंजे बच्चन जी रोजी खणी वेंदा पर जॾहिं अल्लाह जो घर इब्राहिम ठायो त मजूरी में चे पियो मौला मांखे सोन न खपे मांखे चांदी न खपे मांखे डोकड़ न खपन मुंहिंजी दिल इहो थी चाहे ओ मुंहिंजा रब जे घर जो नालो हुजे बैतुल्लाह मिस्त्रीअ जो नालो हुजे खलीलुल्लाह मजूर जो नालो हुजे ज़बीहुल्लाह त मजूरीअ में असांखे दे मुहम्मदुर रसूलुल्लाह नारे तकबीर शाने मोहम्मद मुस्तफा शाने सहाबा शाने कुरान मजीद नारे तकबीर पाण फरमायो त मां ॾिठो त इब्राहिम जे आॾो नंढड़ा मासूम ॿार वेठा आहिनि जिब्रील हे कहिड़ो मंज़र आहे चइसि तुंहिंजी उम्मत में जेके मुसलमाननि जा ॿार अल्लाह खे प्यारा थी वेंदा आहिनि नंढे हूंदे कंहिंजा ॿार मदरसे में अधु क़ुरान पढ़िया या क़ाइदो पढ़िया 5 सिपारा पढ़िया उन्हनि जा लाश त पंहिंजे इलाइक़े जे क़ब्रिस्ताननि में हूंदा आहिनि पर उन्हनि जे रूहनि खे अल्लाह ताला 7 आसमान ते घुराए हज़रत इब्राहिम जे आॾो विहारे क़ुरान जो ख़त्म मुंहिंजो रब हिते पूरो करे जिन जा बचड़ा नंढे हूंदे जान छॾे विया उहे सबुर कनि उन्हनि जे बच्चनि जे रूहनि खे 7 आसमान ते इब्राहिम अलैहिस्सलाम क़ुरान जो लोली थो ॻाल्हाए साईं हलो अॻिते जिब्रील तो जे मुंहिंजा सोना मुंहिंजी जाइ इहा आहे मुंहिंजी हद इहा आहे हाणे अॻिते न हलंदो मां साईं अॻिते वञा त मुंहिंजा पर सड़ी वेंदा हिन जाइ खां मथे कॾहिं वियो ई न आहियां हेठि ईंदो आहियां पर मथे न वेंदो आहियां जिब्रील हाणे भला सवारी केड़ी हलंदी सई बुराक जी हद भी पूरी थी वई हाणे हीअ सवारी भी न हलंदी जिब्रील भला हाणे केड़ी सवारी इंदी सोना साईं हाणे उहा सवारी इंदी जंहिंजो ज़िक्र 27 सिपारे में आ सूरत रहमान में रब तो फरमाए अर रहमान अल्लमल कुरआन खलक़ल इंसान अल्लमहुल बयान अशम्स वल कमर बिहुस्बान सही कुरान पढ़दा वञो 5 सिपारे जी आखिरी आयत में रब तो फरमाए मुत्तकीन अला रफरफिन खुज़र व अबकरीन हिसान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान कुरान ॿुधण सां मोमिन जी रग ठरी पवंदी आहे अल्लाहु अकबर जिब्रील या केड़ी सवारी आ रफ जी साईं या कुर्सी आ जेका जन्नत जे सोने चांदी जी ठयल एकड़ी कुर्सी उहा जेते सदर साहब वे सही का वजीर आजम जी कुर्सी आ का 18 ग्रेड जे ऑफिसर जी कुर्सी आ सही का इंजीनियर जी कुर्सी आ के कुर्सिन ते आलिम सगोरा वेन के कुर्सिन ते कुरान जा कारी वेन सही के कुर्सी ते डीआईजी साहब वे के कुर्सी ते स्कूल जो मास्टर वे मदरसे जो उस्ताद वे सही के कुर्सी ते दुनिया जा अमीर वेन वडेरा वेन भोतार वेन चौधरी वेन रईस वेन साईं वे सब
कुर्सियों ठायूं भी दुनिया जे कारखानन में ठाइण वारा भी इंसान, पर महबूब हिकड़ी कुर्सी उहा आहे जेके न इंसान ठायो, न मलाइकन ठायो, न जिनन ठायो। उन कुर्सीअ के ठाइण वारो भी खुद रब्बुल आलमीन आ, जंहिंजी कुदरत जा हथ लॻल। या कुर्सी ठाई भी रुगो हिन रात ला तई त मुंहिंजो मोहम्मद जने सते आसमान को मथे ईंदो, इन कुर्सी ते विहारे घुराईंदो मां। जिब्रील खणी केर ईंदो आ कुर्सी, साईं अर्श जा मलाइक जेके कुलन ते रब जो अर्श खयो बीठान, उहे कदे हेठ न ईंदान, सदाई मथे होंदान। उहे कुर्सी खणी ईंदा, मुंहिंजो सोनो मोहम्मद जने कुर्सी ते वेठो। हाणे अल्लाह मथे तो घुराएस। कुरान इन मंजर के बयान कयो आ, वन नजम इज़ा हवा मा ज़ल्ल साहिबुकुम व मा गवा व मा यंतिकु अनिल हवा। बाकी 5 मिनट जी तवज्जो कर। व मा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयु यूहा अल्लमहु शदीदुल क़ुवा ज़ू मिर्रतिन फस्तवा व हुवा बिल उफ़ुक़िल आला सुम्मा दना फतदल्ला। कुरान खोले देखा रहे पर कुरान असां सैयदन के रब सीने में दिनो आ। चो सुभान अल्लाह। फ़अौहा इला अब्दिही मा औहा मा कज़बल फ़ुआदु मा रआ अफ़तुमारूनहु अला मा यरा वलक़द रआहु नज़लतन उख़रा इंद सिदरतिल मुंतहा इंदहा जन्नतुल मावा। सोना मथे अचो पाण फर्म मां जने अर्श जे वेझो आयम, मुंहिंजे दिल में ख्याल आयो जुती त लाया। छो त अल्लाह ताला मूसा नबी के चयो फखलाना लैक इन्नक बिल वादिल मुक़द्दस तवा। मूसा पाक वादी में आवा जुती त ला। मूसा नबी तो चे मौला अग में ईंदोम तूर सीना ते जुती पाए ईंदो हुयम। रब हाणे हुकुम तो करे जुती लाए छाजे करे। अल्लाह फरमाए मूसा अग में जीजल अंबड़ जिंदा हुई जेका पोयों दुआऊं कंदी हुई, हाणे अंबड़ जान छॾे वई थी, पोयों दुआ करण वारो कोई न थी। मूसा जुती लाए पो मां रब सां कचहरी कंदो। जेका पोयों दुआऊं कंदी ही त अल्लाह जुती न पियो लाराएस। जॾहिं अंबड़ रब के प्यारी थी वई त रब मूसा के तो जे हाणे जुती लाए ईंदो कर। मुझे साईं इरादो कयो जुती लाया, अर्श को दाह निकरी वई। अल्लाह अल्लाह ही मूसा कलीमुल्लाह नाहे, ही मोहम्मद हबीबुल्लाह। कुर्बे मूसा और है कुर्बे मोहम्मद और है तूर सीना और है अर्श मुअल्ला और है। अल्लाह महबूब को जुती न लड़ाई जा। अजो लोला कजे सरदार जी जुती अर्शन ते अचे त मां अर्श जी भी इज्जत वधी वने। जने मथे आया अल्लाह सद करे चवेस तो उदन या मोहम्मद उदन या अहमद उदन या खैरल बरिया। ओ भलारन में भलारा वेझो आ। फरमाए मां अल्लाह जे जीअं वेझो पे वञा तीअं मुंहिंजी दिल जा पर्दा खुलन पिया, सुकून पियो मिले, अनवारा जो तजल्लियूं मिलन पियो। अल्लाह फरमायो सोना सोना यार यार सां मिलण वेंदो आ, तोहफ़ो खणी वेंदो आ, दोस्त दोस्त ॾे वेंदो आ, तोहफ़ो खणी वेंदो आ। माण्हू पंहिंजे शहर जी मशहूर शे पंहिंजे दोस्त लाइ खणी वेंदा आहिनि। पाक महबूब मके मदीने जे फर्शन तो घुराए अर्शन ते घुरायो त मां अल्लाह जो तोहफ़ो कहिड़ो खणी आयो आ। मदीने वारो साईं तो फरमाए मौला सोचा पियो त कहिड़ो तोहफ़ो खणी वञा। जेका शे खणा पियो उहा तुंहिंजी ज़ात वटि आहे, छो त मखलूक में जंहिंजो रब तंहिंजो सभु हर शे अल्लाह तुंहिंजी ज़ात वटि आहे। मां सोचे आयम त उहो तोहफ़ो खणी वञा जेको मुझे रब वट भी कोन हुजे। अल्लाह अज मां तोहफ़ो खणी आयो आ। साईं जन सजदे में वया सुभान रब्बियल आला। अल्लाह मां बानप जो तोहफ़ो खणी आयो आ, आजिज़ी खणी आयो आ। रब तू माबूद वा मां आबिद वा, रब तू मसजूद वा मां साजिद वा। अल्लाह मां वट ॿियो तोहफ़ो कोने, मां आजिज़ी वारो तोहफ़ो खणी आयो आ। अशहदु अन्न मोहम्मद अब्दुहु व रसूल वारो तोहफ़ो खणी आयो आ। जेको
जेको बानो थे जेको आजिज़ थे वो रब नथो थी सके। रब फरमाए बराबर इहा शे मां वटि कोने, अच त महबूब हाणे मां अल्लाह भी तोहफ़ा ॾियां। अल्लाह जा तोहफ़ा ॿुधंदो पोइ दुआ थींदव। तवज्जो कयो, अल्लाह जा तोहफ़ा इहे अथव अस्सलातु मेराजुल मोमिन। तुझी उम्मत के नमाज ॾिनी मान, मेराज करे ॾिनी मान। अॻे दौर में नबियन के मेराज थींदा हा, तुझो उम्मती 5 वक्त नमाज पढ़े रोज़ ॼणो 5 दफ़ा अल्लाह मेराज थो नसीब। सोना इहो तोहफ़ो ॾिनो मां। वरी साईं जन मोटी आया, अल्लाह फरमाए अच सोना ॿियो भी तोहफ़ो ॾियां। कहिड़ो? सूरत बक़र जूं आख़िरी आयतूं तोहफ़े में ॾिनो मां। केड़ियो? ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुसअहा लहा मा कसबत व अलैहा मक्तसबत रब्बना ला तुआखिजना इन नसीना औ अखताना। ओ मुसलमानों मां पार थो करे वञाए, ओ मुसलमानों पार थो करे वञाए। ॾाढा अजीब गुनाहनि जा मंज़र आहिनि। मेराज जी रात मुंहिंजो सोनो ॾिसी आयो हो। मांखे के दोस्त शिकायत कई त साईं व्याज जे बारे में भी त ॿुधाए वञजाए। मुसलमानों व्याज जो कारोबार एॾो हराम आहे, एॾो हराम आहे ॼण सगी माउ सां 99 दफ़ा ज़िना कयईं। मदीने जे मीर फरमायो मां मेराज जी रात उहे माण्हू ॾिसी आयमि जिन जा पेट वॾा हा, जिन जे पेटनि खे घर न मटन जेॾा दिलनि जेॾा हा। उन्हनि जे पेटनि में कारीड़ नांग हा जेके उन्हनि खे चक पिया हणनि, वरी वरी खाइनि पिया, उहे उथी भी न पिया सघनि। मां चयमि जिबरील हे कहिड़ा माण्हू आहिनि? साईं तुंहिंजी उम्मत में व्याज खोर माण्हू जेके मरी वेंदा बिना तौबा जे, साईं उन्हनि खे क़यामत ताईं ही अज़ाब थींदो। असांजे खानपुर शहर में मां वुज़ूअ सां वेठो आहियां, क़ुरान मुंहिंजे साम्हूं पियो आहे। अल्लाह जो कसम हिकिड़े इंटरनेशनल व्याजी जॾहिं मरी वियो उनखे क़ब्र में पूरनि पिया, माइट पिया चवनि साईं लाश हीअं ॿाहिरि पियो निकिरी अचे, क़ब्र जाइ न पई ॾे। वरी ॿी जाइ ते खोटियूं, वरी लाश निकिरी आयो, वरी टी जाइ ते खोटियूं, लाश निकिरी आयो, क़ब्र बि जाइ न पई ॾे। व्याजी माण्हूअ जी क़ब्र में भी शिकिल तब्दील थी वेंदी आहे। अल्लाह शल तव्हां असांखे व्याज जे कारोबार खां बचाए, एतिरो हलाल ॾे जो असां हराम जे वेझो ई न वञूं। चो आमीन। मदीने जे मीर के फरमाए सुना ही आयत तोहफे में ॾिनी मां। रब्बना वला तहमिल अलैना इसरा कमा हमलतहु अलल लज़ीना मिन क़बलना रब्बना वला तुहम्मिलना मा ला ताक़त लना बिही वाफ़ु अन्ना वग़फिर लना वरहमना अंत मौलाना फंसुरना अलल क़ौमिल काफ़िरीन। साईं जन मेराज करे मोटी आया, 5 आसमान ते मूसा नबी मिलियो। सोना दे खबर उम्मत जो तोहफो छा खणी आए? से 50 नमाज आ। जैसे मुंह जी उम्मत वारा 3 वक्त न पढ़दा, हे 50 कीअं पढ़ंदा? कुछ हलकड़ा करा। मदीने जो मीर अल्लाह जे करे चाहे आ ओ जखरन जे गोठ जा मुसलमानों, अल्लाह जे करे चाहे आ न हिकड़े ही वक्त में रब ताला 50 घटाए 5 करे या भी मर्जी वारो हो, पर अल्लाह पांजे सोने के वरी वरी घुराए पियो, वरी वरी घुराए पियो। 50 मो 45 40 35 30 25 20 15 10 5 जने 5 थियूं माना 9 दफ़ा अल्लाह हुजूर के घुराए वरी मेराज पे कराए, वरी दीदार पे कराए, वरी दीदार पे कराए। ओ जरे 5 नमाज़ा थियूं तो मूसा नबी एडो इश्क में दीवानो हो जो चे सोना अन्या घट कराए। मां शदाद कोट में वाइस पे क्या एकड़ो हमरा उठी बीठो चेसे मूसा नबी असा जे ला भलाई करे वे। अरे बाबा छो ते असा जी बड़ी हलकड़ा कराए पयो। अरे अल्लाह जा बाना मेराज जे सदके नमाज जे सदके त रब को घुरऊं था तो के नमाज में एडो पार तो ते जे मूसा नबी चंगो करे पियो, असा जे ला मफीद कराए पियो। अल्लाह अकबर। मदीने जे मीर फरमा मूसा जे 5 मो भी अध कराया त 2.5 थींदियूं, 2.5 नमाज किए पढ़ंदा? चे सोना मां इन तफीफ के न पियो दिसा, मां तव्हां जो दीदार पियो कया, चवा पियो त वरी वने अल्लाह जो दीदार करे, अल्लाह जे नूर वारो अक्स तुझे चेहरे में दिसा पियो त मां मूसा नबी जो भी सिक्का लही पियो। जिंदगी रही त वरी मेराज जो बकाया हिस्सो बयान कबो। अल्लाह ताला मुझे कलमात के कबूल मंजूर फरमाए।
अच्छा डॉक्टर साहब रहमतुल्लाह अलैह असांजी निस्बत उन सां एडी अजीब हुई तवज्जो कयो मां पंहिंजे शहीद मिल सां अलाए केतिरा साल 2007 खां वठी वाइदा कया मूंखे उहा राति यादि आहे जॾहिं अप्रैल में 2014 में गड़ी खीर में वॾो जलसो हो शहर जी बाज़ार में चौंक ते प्रोग्राम हुयो अल्लाह अकबर आलमन जा बयान थी विया तकरीबन रात जो 1 बजे मूंखे तकरीर जो वारो मिलियो उतो जा बिरोई जमाती हुआ मूंखे जो शाह साहब तव्हांजो बिस्तरो डॉक्टर साहब जो बिस्तरो असां घर में पर्दो करायो उते हणायो आहे उते आराम कयो जंहिं कमरे में मां आयमि उते मुंहिंजे भरिसां ॿी खट पई मूंखे ॾाढी ख़ुशी पई थिए त अॼु राति मां पंहिंजे मुरबी मोहसिन क़ाइद सिंध रहमतुल्लाह अलैह सां अकेलो थो रहां जॾहिं अल्लामा साहब रात जो 1:30 बजे 2 बजे 3 बजे वाइज़ खां फारिग थी करे आया मुझे बिस्तरे जे परसा खट ते वेठा मां खिदमत कंदे पंहिंजे शहीद मिल्लत के वेझो आयम कदमन के वठी ज़ोर पियो ॾियांसि त अल्लामा इज़त कंदे मुंहिंजे हथन के परे कयो चे न पुट तव्हां आलिम हो हाफ़िज़ हो सैयद हो असां पीरन जी त इज़त कंदा आहियूं पर पीरन जी औलाद जी भी इज़त कंदा आहियूं मानू चवंदा त डॉक्टर साहब पीरन के न मंदो हो अदा पीर त शाह पीरन जी औलाद जी भी इज्जत कंदो हो मूंखे ज़ोर न ॾियाराए मुझे वेझो न छॾे बाक़ी जे पुट तव्हां के अल्लाह वधाईंदो ईअं सुम्ही पियासे अल्लाह जो कसम मां वुज़ू सां वेठो आहे क़ुरान साम्हूं आहे रात जो 4:30 बजे मुंहिंजी अखि खुली शाद सां त कमरे में रोवण जो आवाज़ थो अचे अल्लाह अकबर अल्लामा शहीद रहमतुल्लाह अलैह तहज्जुद जी नमाज़ में सजदे में रोई पियो चे मुंहिंजा मौला मूंखे मौत ॾिजाए पर शहादत वारो ॾिजाए मुझा मौला माके ॾिजाए भी मौत शहादत वारो वरी ॾिजाए भी मस्जिद में ये लफ्ज़ मां पंहिंजे महबूब जा पंहिंजे कनन सां ॿुधा मां चयुमि ख़ुदा ए मुंहिंजा मौला ही उहो मुरबी जेको रात जो 3 बजे अक्सर जलसन में वाइद करे ऐं पोइ जॾहिं सुम्हंदो हो त तहज्जुद पढ़ी इहे दुआऊं घुरंदो हो ऐं इहो टाइम क़बूल जो हूंदो आहे अल्लाह जी बारगाह में मुंहिंजे मोहसिन जी दुआ क़बूल कई अल्लाह शहादत जो मौत ॾिनेसि वरी ॾिनेसि भी मस्जिद में वरी ॾिनेसि भी नमाज जी हालत में मुझो भाउ पढ़ंदो आहे डॉक्टर साहब जे मदरसे में मूंखे अजीब ॻाल्हि ॿुधाई चे भाऊ रात जो 3-4 बजे असां रात जो 12 बजे पढ़ी सुम्ही पवंदा आहियूं कमरनि में हिक कमरे में 13-14 तालिब हिक कमरे में सही पढ़ंदा आहिनि पोइ असां रात जो आराम कयूं अध रात जो असांजो मुरबी मोहसिन अलाए केरु अचे जेको तालिबनि जी ये जुतियूं सिधियूं हूंदी हुयूं कमरे जे तरफ़ त वरी उन्हनि खे सिधो करे वञे सुबुह जो असां निंड में उथूं अल्लाह अकबर केरा फ़कीर केरा सूफ़ी जेको असांजो जुतियूं सिधियूं थो करे हिकु राति असां मुतालो करे जागूं पिया चे भाऊ असां ॾिठोसीं शहीद मिल्लत अल्लामा रहमतुल्लाह अलैह के अलाए केड़न इलाइक़नि मां क़ुरान पढ़ी वाइज़ करे मोटी पियो अचे हासो हथ में खणी करे सॼे मदरसे जे तालिबनि जूं जुतियूं सिधियूं करे पोइ सुम्ही इहो कमाल ईअं न मिलंदो आहे उन मुरबी मोहसिन अल्लाह वारे पंहिंजे तुलबा जी उस्तादन जी संगतिन जी जमातिन जी एडी खिदमत कई जो उनके अल्लाह ताला रंगे छड़ियो जो मदीने वारे साईं जे नौकर सोने सैयदना उमर जेड़ी शहादत नसीब कराएस सोने हसन हुसैन जेड़ी शहादत नसीब कराए 1400 सालन खां पोइ इहा शहादत सिकंदी ही करबला वारे सोने हुसैन वारे त केरा जेको नमाज जी हालत में शहादत दे करबला वारे हुसैन जो सच्चो हुबदार हुयो तॾहिं त अल्लाह साईं असांजे मोहसिन खे उहा शहादत नसीब कराई अल्लाह उन जी ज़िंदगी में अल्लाह उन जी क़बर ते किरोड़े रहमतूं वसाए अल्लाह उन जी औलाद खां रब दीन जो ख़िदमत जो कमु वठे अल्लाह मुंहिंजे ॿुधाइण खे क़बूल फरमाए जमा जे वेहण खे क़बूल फरमाए मुंहिंजा मौला असां तुंहिंजी बारगाह में हथ खणी रोई दुआऊं था घुरूं अल्लाह असांजे हथनि खे ख़ाली न मोटाए ही राति जा 2 थी विया आहिनि ही क़बूल जो टाइम आहे मुंहिंजा मौला जेके जमाती आया जेके बीमार थी इन्हनि खे शफ़ाए कामिला नसीब फरमाए जेके बेरोज़गार मुंहिंजा मौला इन्हनि जे रोज़गार में बरकत ता फरमाए हलाल एतिरो ॾे जो हराम जे वेझो ई न वञूं मुंहिंजा मौला हक़ वारी जमीयत उलमा इस्लाम सां असांखे क़यामत ताईं साथ ॾियण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए मुंहिंजा मौला मां नथो ॼाणा हिन मजलिस में जेके आया जेके वया जेके घरनि में ॿुधनि पिया अल्लाह कंहिंजो अबो मरी वियो कंहिंजी अम्मा कंहिंजा भाइर कंहिंजूं भेनर अॼोके हिननि जे जलसे जो सवाब जेको रात जो 2 बजे ताईं हलियो आहे अल्लाह इन जे जलसे जो सवाब हिन जमात जे सभिनी अज़ीज़न क़रीबन खे क़ब्र में नसीब फरमाए
उन्हनि जे रूह खे सवाब नसीब फरमा। असांजे दोस्त भाऊ फिदा हुसैन जी ये टई शादियों रब साईं बरकत वारियूं बणा ऐं मोहब्बत सां टी घर वारी मां बि औलाद सालियो नसीब कराईंदा। मुंहिंजा मौला उन जे दोस्तनि भाऊ फिदा हुसैन, आबिद हुसैन, मौलाना अब्दुल माजिद जिन भी मेहनत करे असांजे दोस्तनि अब्दुल गफ़ार, अब्दुल वाहिद ही जलसो रखरायो, जिन ताउन कयो, अल्लाह इन्हनि जे ख़ैर खे क़बूल फरमाए। ही जलसो महशर जे मैदान में आमिना जे लाल जे आॾो शफ़ाअत जो ज़रियो बणा। रब हयातीअ ते कोई एतबार न आहे, दुनिया छॾे वञूं, असांखे बि आख़िरनि घरनि में शहादत जो मौत नसीब करा ऐं वरी ॾिजांइ बि मुंहिंजा मौला कलमे सां, मोहम्मदी कलमे सां मौत नसीब कराईंदा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम वतुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। वसल्लल्लाहु तआला अला रसूल खैर खल्क़िही मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही अजमईन सुम्मा अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। अल मकसूद इको साउंड शिकारपुर उस्ताद 0 24 84 231 राब्तुल हाजी अता शेख।